रागन गे अला में गई छो। रागन गे अला में गई छो। किया के सोला किया किया के दुलारिया यत जाला दिशा अइहा दुलारिया रानी माना जदी काना हो जी। हाथ जाला दिशा अइहा सोलखिया गे रानी ना जदी कान। यत जाला दिशा अइहा सोलखिया रानी माना जदी काना हो जी। हाथ जाला दिशा अइहा सोलखिया गे रानी ना जदी कान। कहाँ गेला किया के बेला सोलखी गे ना वरिया के तोरो किया के दुलारिया किया के सलखिया यत जाला दिशा अइहा सोलखिया रानी मान जदी काना हो जी। हाथ जाला दिशा अइहा सोलखिया गे रानी ना जदी कान। यत जाला दिशा अइहा सोलखिया गे रानी मान जदी काना हो जी। हाथ जाला दिशा अइहा सोलखिया गे रानी ना जदी। हेगे गोर लागै छै रानी माँ। हेगे हेगे सोलखी कतऽ गेलौ? एहि गाम में सौरकी नहि बिकै छै। हेगे तू बहिर भए गेलही ये, तोरा की कहै छौ? एने आ। तोरा कहै छौ सोलखी दए कतऽ गेलौ? सौरकी कहै छियौ नहि बिकै छै गाम में। हेगे हे, तोरा की कहै छौ? की? कहै छौ सोलखी कतऽ गेलौ? एक बेर कहै छियौ ने नहि बिकै छै गाम में। ए हो, एकर माथा गड़बड़ा गेलै लागै छै। की? ई नहि जानै छै सोलखी के छै, कहै छै सोलखी के हम नहि चिन्है छी। तोरे के फरिया ले। हेगे की? तू नहि देखलिही ये? नहि। हेगे बड़की कतऽ गेलौ? ओ बड़की गे। हाँ। घर में आलू भुरकै छौ। की कहली? आलू के भुरकै छौ। एकरा जल्दी भुरके सिना भुरके बोला के मतलब लागे। की छै? खा रहल छै ओकर। ठीके छै, जल्दी बोला के लागे। एते से बोला ने। बोला जल्दी सुना। आ एक देलियौ यार। एक देलियौ यार। बाजा गे बड़की बहिनिया। अदेलिया नरांगन गे माँ। अरन गे एगे जलदी से अइहे बहिना गे। जाला दिशा आ किया गे छोटा की दुलरिया आगे यही है डरन बनती इकना गे। ए गोर लागै छौ रानी। हेगे कतऽ गेली रे? रानी माय। हाँ। एके हाथ कटि गेलै रहे, कुट्टी काटे रहियो, बकरी के हाथ कटि गेलै। केना के काटि लेली? हाँ। अगे केना के हाथ काटि लेली? बकरी के कुट्टी काटे रहिए, बकरी सींग मार देले। एने सुन सुन फिदाय। हे गेले गांव में डॉक्टर नहीं छे। के? कहै छियै गांव में डॉक्टर नहीं छे, कहै छै किया? तोरा कोन जरूरी छौ डॉक्टर से? अच्छा बाबा कहत एकरा के से कहबो रानी छियै। ए गे बोर कोन चले रे घर में धूस धूसा तते मार लगे कि जान रे के देलकै एकर पुतो। अगे की बोलै छी? ए गे ए ए गे बोल ने। तू लगा ले छी टीका लिपस्टिक है। आबला हो एकरा के कहते? केहे के तोरा दिमाग नहीं छौ? की भेलै? के के ने लगाबै ये टीका लिपस्टिक? के लगबै छै? तोहर दादी। ओ तू हमर दादी छी। तोरा जे कथी ले बोललियो तू ओते बात के क्या बनबै छी? कथी ले बोलली? तोरा कहै छौ हे गे दाई। की गे दाई? तै पर की कहै तू बहुत पगलेट छी। आ बोलो ने एकरा कहै छै हे गे दाई के हे गे दाई। कहलियो हे गे रानी माय। की कहलिए? अबरी कहलिए हे गे रानी माय। हाँ। अच्छा ठीके छै बेटी। एने सुन ले। की? आइ ने घैला में पानी है आ ने गगरी में पानी है। से ने तो दोनों बहन मिल के बेटी। हाँ गे। तो घटिया इनार से पानी ला के चलिया। रानी मायो। हाँ। चलो ना हो के लेने जाइ छी ओहिमे लहा देम। कते दिन से लहेबो नहि केलियै। ए गे हमें घरे पर नहा लेबे तू दोनों बहन चल जो। रानी मायो। हाँ। हमें दू बहन जेबै। हाँ। केना जेबै? हे गे हवा जकाँ जो या पानी ओ जकाँ। अहाँ हवा जकाँ चलै छियै। हमें नहीं चले छियै तू दोनों बहन जो। ओ हमें दू बहन। हाँ। हमें के कोनो हवा छियै? नहीं गे एगो कहावत नहीं है कि हे गे दौड़ के जाइ है या दौड़ के आई है। ठीके छै। ठीक छै जो दोनों बहन। ताजियो सुती है तू तो लाजी बीमारी है तरफ। आए आए अत भागा ले गे। हे गे बहन जी। हाँ हाँ हाँ। एना जेबी तऽ नहि पहुँच सकबी। एक एक गगरी ले ली गे। हे गे बहन जी। हाँ। एना जेबी तऽ नहि पहुँच सकबी। तब बना गे। गगरी मंगाने घरवे से। घरवे से निवेदन है कि एक लोटा बड़ा सा डोर भेजने का कृपा करें। एते टाका भेजतो भए जेतौ ने। हे गे बहन जी। हाँ। हे गे पहिलुका बुढ़िया माँ से जो इनार पर जा रहे। हे गे तोरा हम टुट्टी देखा दियो टुट्टी कहीं कते छै। कहाँ छै? ए देख ए ओ टुट्टिए छै। एहि गाम में पानि नहि आबै छै। हे गे बहन जी। हाँ गे। पहिलुका बुढ़िया माय से जो इनार पर जा रहे बहन जी। बटगबनी गाबने जा रहे दूगो चार गो मिल के। केना के गे? असा तो सखी अजनी रे देबा सातो सखी पहचानी जाली के पूजा लगरी हो। सातो साकी अगली रे देवा सातो साकी पहचानी बिचारी के फूटा लगा बारी ओरा। सातो साथी अजनी हो देवा सातो साथी पहचानी बिचाली के पूजा लगरी हो। सातो साकी अगली रे देवा सातो साकी पहचानी बिचारी के फूटा लगा बारी ओरा। भोरे तभिन सरवर देवा बोली धन बोले सलकिलल के सोना मुझ भनिए होला। भोरे तभिन सरवर देवा कोयली बन बोले सलकी ललकाई सोना कुंभरानियो जी बिन सरवर देवा। अरे बाटा में बाटोहिया रे भैया हमारो रे भैया ले ले जइहा हमारो समाधिए होला। बाटा ना बाटोहिया रे भैया हमारो समाधिया लने रे भैया हमारो समाधियो जी। यो हो त समाधिया हो भैया भौजा के न मैया ओहो। भौजा देतै हमारो उल्हना में होला। यो होता समाधिया रे भैया भोजा के न कही हम भोजा हो जातै हम रौहाना को जी। यो हो त समाधिया हो भैया माता के कही है ओ माता देतै हमारो गगरी होला। यो होता समाधिया हो भैया माता के न कही हम माता हो जातै हम रोगवारियो जी। बाटा न बाटहिया हो भैया हे। ए, बहन जी। हाँ। आइ काल्हि के सरकार देखै छी पानि दिए नहि दिए टूटी गरा देलकै। हे गे बहन जी। हाँ गे। इएह चौखटिया इनार छियै गे। ओ ये है क्या? ई लागै छै बाबू काल्हे जन्मलै। ई लागै छौ की हँ। पप्पू बाबू अपने करेलकै सरकारी नहि छियै। ए गे। हँ बहन जी। भर ना पानि। जल्दी से जल भरि लेबै। हे गे टुट्टी खोली तऽ पानि आबै छौ। एहिमे पानि नहि छै। अच्छा भूलतो नहि छै। आ, आए, ए गे। जाओ देखा भर ना। अगे आजुदीन भरवई दुलरी हमने के जलवार कलनबा अरे झूमाला। आजू दिन भरबै मैना गागरी में जलवा रखेलनबा हर झूमारा। अरे भरी होले बई भरी होले बई हमने रे जला हो कलनबा अरे झूमाला। भरी रे लेबै गागरी में जाल रे रे झुमारी। देखली अखन भूत रहे ने मकई में। हे गे बहन जी, हाँ। अखन देखली ना। हे गे तीनों का भूत रहे छे गे, बच गेल अखन तक नहीं लागती। आए सच्चे में लागे छै भूते छै। भाग भाग। हे गे बहन जी, हाँ। लागत छो तोरे नाना जे मरलो रे बा एलो ये। ए आए पारा री आए ए हो भाग जा बाबा ने तो लाग ताग जेतो तो कबैया बदरा से लगल के। आए हे गैया जुए के दिन हमें भरबई। हे गे बहिनिया या जो के दिन हमारे बराबर। बहिनिया भरबई के जाला आब गे। अशोक बाबू हे गैया जुए के दिन हमारे बराबर। बहिनिया बराबर के जाला बा गे। हे गे बहिनिया जुए के दिन हमारे बराबर। अशोक बाबू हे गे जलदी से बारा गे बहिनिया डोला दिया बारा गे जाला बा गे। हे गई भारी ये मले पैसा हो दारी। हे हे हो पवन वीर। आ बाबा। लागत छै या दुनू पारा मकई में रह। हे हो पवन वीर, आ देखा ज्योति भक्ति राज के चौघटिया इनार पानि पिए ले जा रहल ये। हे हो पवन वीर। गुरु महाराज। हाँ। बोलियो बोलियो। हे हो पवन वीर। हाँ बाबा। जाय दिन की मोतीपुर गेल रहे, हे हो वो दिन न पहचान सकलै ज्योति भक्ति राज। हे हो ढेला चप्पा मार के झांझुर कुत्ता हुला के दुआर से भगाए दलकै रहे। ई तऽ सत कहलिए बाबा, भगाए तऽ देबे नहि केलकै। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। वही दिन श्राप दिलिए रहे। हे हो पवन वीर, बिना अन्न बिना जल बिना नींद बिना नारी के बिना जोड़ी छाहर के 12 बरस के निबंध दिलिए रहे। हे हो पवन वीर, आइ चौघटिया इनार जा रहल ये पानि पियै ले, आइ ओकरा पानि पियै ले नहि देने छै। हाँ बाबा। हे हो पवन वीर। जी गुरु महाराज। सखी बहन से चुगली लगाय के वही कोढ़िया के पानि पियै ले नहि देने छै। चलो पवन वीर चौघटिया इनार। चलो बाबा। आहो यमन पवन के नया विधाता दलकै मीरा माई। यवन पवन के नैया विधाता देतै ई रे माय। यमन पवन के नया विधाता दलकै मीरा माई। यवन पवन के नैया विधाता देतै ई रे माय। ओ चांद सूरज सब। पप्पू बाबू चाय भेजबै। राम राम सीताराम बाबा हो विराजई यही गाम में। राम राम सीताराम। बाबा हो विराजया चरैया गाँव में। ओय राम राम सीताराम बाबा हो विराजई यही गाम में। राम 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 बाबा यो विराजे यह गाँव में। हे हो पवनवीर। जी गुरु महाराज। आहो चाला चाला हनुमान। ए हो चाला चाला हनुमान। निर्दयिया जय हो झकरा ना रहे होया। एहो चाला चाला हनुमान। चला पांडी। हनुमान जय हो चौखटिया ईना ये। आ हे हो चुगली हो लड़ई बई। हे हो चुगली हो लड़ई बई। निर्दयिया लगई बचा घटिया रे एहो चुगलिया जू लगेबे। जाहो जाहो। ए चुगलिया जू लगेबे तब कभी लगेबे हो याजू दी ये। हे हो नहीं देव पवन वीर। आ हे हो नहीं देव पवन वीर। निर्मोहिया देव हो पनियो हो पिए। जब हो झूमिए न गेलिए न हो हो पावन बीरा बीरा मोहिया न हो। राम राम हो झूम गेलिए जब टिया हो इनारा। सीता के पत्री हे हो या। झूमिए, आई के लिए के हो। हे हालू मन पवन वीर हो, आई झूम के चो घटिया हे होई ना। हे या बहे हो झूमिए गेलिए न हो। जाओ जाओ। हो पावन बीरा दीरा मोहिया न हो। हो झूम गलिए जग किया हो इनारा ये। हे हो पवनवीर, यह छिए चौघटिया इनार। हे हो पवनवीर, देख रहा चौघटिया इनार में सखी बहिन जल भर रहल ये। हे हो पवनवीर, चला चला, आइ सखी बहिन सबके चुगली लगा देबै। आब ओहि कोरिया के पानि पिए लए नहि देने छै चौघटिया इनार में पवनवीर। पिंटू आए। चला पवनवीर। एगे। पवनवीर। ए। चला ताराम शीश। ए, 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 ए सखी बहिन। एगे बहन जी। आए। हे सखी बहिन। हाँ। साधु ए महात्मा। हो। ए, कौन नाम छियो? हे सखी बहिन। ए, अलग रहो। तोरा आर के कच्चा अलग रहल ना। कहै जे रे छिटा माम, छिटा माम। तोरा आर के सुनाई कम था। हमें की कहलिए?